ख्रिस्ट में प्यारे और श्रद्धेय father Ajit Kumar Khes provincial, father Lawrence Toppo पल्ली पुरोहित सुंदरपुर, उपस्थित सभी पुरोहित भाइयों, डीकन जो वेदी पर उपस्थित हैं और डीकन इग्नासियस टेटे, सभी उपस्थित धर्मबहने, डीकन इग्नासियस के पिताजी और माता जी जो बीमार है उपस्थित नहीं हो पाई है, उनके स्थान पर उनकी भाभी है। घर के सभी भाइयों बहनों, रिश्तेदार और उपस्थित भाइयों बहनों, बेटे बेटियों, फादर मन मोके मुश्किल में डाल दिला। एक दो जन फादर मन कहले तो के सादरी में गोठिया का है, तो और बड़ फादर के मैं पूछलो कि का करमो, वो कहलक आधा आधा गोठिया, आधा सादरी में आधा हिंदी में। देवी सादरी में गोठिया में होले मोके फायदा होई कि बेस नी गोठिया में सेकरो में तोहरे गलती के निधारबा, और तोहर ले घाटा ये होई कि फायदा ये होई कि उपदेश लंबा नहीं होई। जे भी इस सुंदर अवसर के भगवान दे है, हमरे के पवित्र समय दे है, और आज कर इस पुरोहित अभिषेक के माध्यम से तोहर छुआ तोहर भाई रिश्ता में जे भी लागेल उपयाजक इग्नासियस टेटे, ओके परमेश्वर आबा अपन पुरोहित बनाते, पुरोहित बनाए के लिए, फादर बनाए के लिए, जे रंग हमरे पहला पाठ में सुन ली, ओके अपन बनालक, आयो कर गतर में आवे से आगे अपन बनालक, ओके पवित्र करलक, और ओकर बाद में आज ओके अपन पुरोहित बनाए दी। जे रंग यीशु ख्रिस्त भगवान कर ईश्वर कर महापुरोहित रहलक, वह महापुरोहित कर विषय में आज कर दूसरा पाठ में हमने सुन ली कौन रकम कर महापुरोहित यीशु ख्रिस्त रहलक, और एक महापुरोहित कर रूप में वो का कामन करलक। सबसे पहला काम कर पुरोहित के रूप में अपन ही पिता ईश्वर से अपन संबंध के शुभ बेरा बनाए कर रखलक, और ओकर बाद में पुरोहित के रूप में, महापुरोहित के रूप में दूसरा ओकर सबसे महत्वपूर्ण और विशेष काम रहे मनुष्य और ईश्वर कर बीच में मध्यस्थ बने, दुइयों के जोड़े कर का। और ये एक पुरोहित एकला ये काम के कह सके, पुरोहित कर काम क्योंकि अगर हमरे गहराई से सोचब तो ये काम के एक पुरोहित के छोड़ के और दूसरा क्यों नहीं कर सके। कतनो बड़ा मंत्री रहे वो नहीं कर सके, ये देश कर दुनिया कर कतनो बड़ा नेता वो मन पुरोहित कर काम नहीं कर सके, वो सौभाग्य मन के नहीं देवल जाए, वो गौरव वो मर्यादा मर्यादा कर गोईठा सुन ली कि संत पौलुस कहते पुरोहित के रूप में इतना बड़ मर्यादा सौभाग्य एक पुरोहित के भेटायल, दूसरा मन के नहीं भेटायल। और सेकर से सबसे पहले उपयाजक इग्नेस के मोए ये कहमू कि जे रंग तो ये अपन आदर्श वाक्य के चुनिस, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो, और महत्व रखते हो, मैं तुम्हें प्यार करता हूं। ई बड़ गोइठ जे आदर्श वाक्य है हेके एखन तक से तो डीकन है, बहुत जल्द पुरोहित बन जावे। तो ओकर बाद फादर इग्नस के रूप में, इग्नासियस के रूप में ई गोइठ के सब बेरा वो अपन मन में, अपन मंदिर में जोगाए के रखी और वो अनुभव करते रही कि मोय कितना मूल्यवान है। मूल्यवान ई कर ले कि जे मैं गोठियालो बतालो कि एक पुरोहित के रूप में कितना बड़का दर्जा भगवान तो के दे और देवे जाते और वो काम जे पुरोहित कर सके दूसरा केहू नहीं कर सके। और तो के करे के पहला काम ईश्वर के प्यार करे, क्या लेके ईश्वर पिता सबसे पहले तो के प्यार कर लगे और सकरे से आयो कर गतर में आवे से आगे तो के वो चुनलक और तो के पवित्र कई और ओकर बाद में तो के बोलालक, आओ मैं तो के अपन बनामो, तो के अपन पुरोहित बनामो और तोय ओ बुलाहट के तुके तोय के स्वीकार कर ले। और आज वो पूरा होते जब पुरोहित अभिषेक कर माध्यम से तोय प्रभु यीशु ख्रीस्त कर महापुरोहिताई में सहभागी हो जावे, तो पुरोहित बन जावे। और अब नबी ईसायस रंग तो खो लागलक होई जेखने तो ट्रेनिंग होत रहे फॉर्मेशन का पीरियड में कि बोय पारमो कि नहीं पारमो, और शैतान कर परीक्षा समय समय आवत रही होई कि छोड़ दे, कि छोड़ दे लाइन के, कठिन लागी, नहीं पारवे, ई है वो है, रकम कर परीक्षा होवे और ओके जरूर उपयाजक इग्नासियस हो महसूस कर लग दुनिया कर परीक्षा, दुनियावी परीक्षा, चाहे अपन बट से भीतर से गोइठ निकले पारमो नहीं पारमो, एक एकदम हताश लागेल, एक एकदम अकेलापन लागेल एकले, और से कर से शैतान रकम रकम कर परीक्षा भेजल, मगर वो मन से तोय उठ करके वो मन से लड़ाई करके शैतान के हराई के खन पहुँचिस और आज तोय कहे जाते कि मोए प्रभु यीशु कर पुरोहिताई मैं पुरोहित बनूं, मैं ईश्वर कर पुरोहित बनूं। नबी जेरेमियस जेकर पाठ आज सुनली उकर बारे में, उकर बुलाहट कर बारे में नबी जेरेमियस कहला कि मैं तो गोठिया के नहीं जानो। तब ओके भगवान बोलात रहे चल तो के मैं अपन नबी बनाबो, कहले मैं गोठिया के नहीं जानो। तब ओके भगवान कहला कि मोया ई ना गोट कह कि मैं गोठिया के नहीं जानो, मोया हो शुभ बेरा में रहमो सेकर ना डराओ। असल में नबी जेरेमिया डरात रहे, डरात रहे, काले डरात रहे, मो औरो आदमी रहता मोहो रहता हूँ डराता हूँ। काले काले कि यहूदिया देश में उखने जे रकम कर जिंदगी जियत रहा है इसराइली मन पापी जिंदगी, और वो मन के नबी के रूप में उके बताए रहे कि तोहर यहूदिया और तोहर जिंदगी के भगवान नष्ट कर दे अगर नहीं सुधरबा हो, अपन जिंदगी के नहीं बदले के नहीं पारबा, नहीं बदलबा होले परमेश्वर तोरे के दंड दे। और ऐसन गोइठ के सुने के नहीं खोजत रहे, और आइजो शायद तोहरे ऐसन गोइठ के फादर तोहरे के कहवे नबी के रूप में कि तोहर ऐसन हो जाए, भगवान तोहरे के सजाए दे, तोहरो हो इके नहीं पसंद करता, पसंद नहीं आवे, तो सेकरे डरात रहे जेरेमियस। मगर अंत में वो कहला कि नहीं मैं परमेश्वर कर नबी बनमो, परमेश्वर जे भविष्यवाणी करे, जे बताए के लिए मोके कही, मोय आदमी मन के बताऊं मन कर जीवन के सुधराए के लिए। तो पहला काम इग्नासियस फादर बन करके यह करी, एक नबी कर काम, नबी कर रूप में आदमी मन के ईश्वर कर का डहर है के ईश्वर हमर से का खोजेला, ई गोट के आदमी मन के बताई अपन उपदेश कर माध्यम से, अपन वचन कर माध्यम से और अपन काम से। और तेकर से डिकन इग्नासियस सबसे पहले प्रभु कर वचन के जेके जे सुंदर एखन लान लय पाठ पढ़े कर आगे छुआ मने ये सुंदर बाइबल प्रभु कर वचन के सम्मान पूरे सम्मान कर साथ में यह वचन हमरे के जीवन देवेला। प्रभु कर वचन हमरे के जीवन देवेला। और जब देखन हम प्रभु कर वचन के पढ़ेल, वो प्रभु ईश्वर हमार में डेरा करे आवेला। और से कर से उपयाजक इग्नासियस के प्रभु कर वचन है के ओके कहियो ना छोड़बे, का लेकिन नबी के रूप में प्रभु कर वचन है तोर काम होए, तोर मिशन है के आदमी मन के, विश्वासी मन के चाहे गैर विश्वासी मन के, तो के प्रभु कर वचन कर माध्यम से ईश्वर कर का मिशन है के ओके बताए कर जरूरत है। और उकर बाद में दूसरा काम जे दूसरा पाठ में सुन ली, पुरोहित के रूप में, याजक के रूप में तो एक पुरोहिताई कर काम कर दिए। और सबसे विशेष काम है के जे संस्कार परमेश्वर हमरे के दे है, 7 संस्कार है, जानल ही नहीं तो 7 संस्कार है। तो 7 संस्कार में जो ये विशेष 2 संस्कार जे पुरोहित एकला कर सकेला, वो 2 संस्कार है के काहे के 2 संस्कार, निशा बलिदान, पवित्र यूखरिस्त संस्कार ओके चढ़ाए और ओके विश्वासी मन के देवे। और दूसरा है के पाप स्वीकार संस्कार। ये 2 संस्कार दूसरा आदमी मन नहीं कर सकते। और सेकर से पवित्र मिसा बलिदान यूखरिस्त से पुरोहित के जुड़ करके रहे। जरा संत मरिया वियानी, संत जोन मरिया वियानी कहे कि ये सन रहस्य है के सन नहीं बुझे वाला बात है के पवित्र यूखरिस्त संस्कार अगर इके पुरोहित और अपन पुरोहिताई के समझ जावे होले मर जावे। इतना बड़ा बात है कि और से कर से सचमुच इके तो जो कहे के रख पवित्र मिसा बलिदान के ईश्वर देहे विश्वासी मन ले चढ़ाए के और के भक्ति से चढ़ाए, जे कर सकी यीशु ख्रीस्त तोर माध्यम से वेदी पर उतरावेला। केओ कितनो विनती करवाए कहवाए यीशु नहीं उतरी वेदी में, अगर पुरोहित एखन विनती करे यीशु ख्रीस्त आकाश से स्वर्ग से उतरावेला। और ये सौभाग्य तो के देवे जात है। सेकर से दूसरा जो याजक के रूप में तो काम कर दे, लोग विश्वासी मन कर पाप की क्षमा करे। परमेश्वर हमार कतना दयालु है, कृपालु है, क्षमाशील परमेश्वर है के क्षमा देवे वाला परमेश्वर। आगे तो हमार पुरखा मन डरात रहा भूत प्रेत मन के, है कि नहीं? भूत मन के डरात रहा। यीशु ख्रीस्त से आवाज से हमार जिंदगी बदल गेला। अब भूत प्रेत मन के हमरे नहीं डराए, डराल एखनो रे डराल कि नहीं डराल? एक तो पारिस में मोह जाए ये सवाल कर डरा कि नहीं, दू जन उठना डराइल रहना एखनो डर लागे। शैतान तो लगल रहे नहीं, शैतान तो एखनो ने काम करे और काम करे। और काम करी, मगर आगे जरा हमार पुरखा मन डरात रहे, उसन डराए कर जरूरत न के, काले कि शैतान के यीशु ख्रिस्त हराए गए, अपन क्रूस में अपन जान दे के, बलिदान कई के और जी उठे कर बाद में शैतान के तो हराए दिला। मगर देखो, कहत हूँ, एक नो शैतान कर परीक्षा में हमरे पड़ जाविला, गिर जाविला, पाप करेला और पाप क्षमा करे कर अधिकार पुरोहित के यीशु ख्रिस्त दे और से कर से पाप क्षमा कर, परमेश्वर कर करुणा क्षमा के दिखाए कर अधिकार तो के देवे के चाहते। और ओकर बाद आखिरी गोइठ, सेवा करे कर गोइठ। पुरोहित सेवा कराए के लिए नहीं, सेवा करे के लिए चुनल जाए। और तो और तीसरा काम है के सेवा करे, मगर सबसे पहले तोर सेवा करे कर बदले पहले तो ये जे क्रूस में यीशु ख्रिस्त लटकल आहे, तो क्रूस चिंतो जाओ और जीव के आगे तोर सेवा करवाए के जरूर, यीशु के तोर सेवा करवाए के देतो है। अर्थात यीशु से तो हरे रोज दिन गोठियाए और ओके पूछ कि मैं का करबो, यीशु के सेवा करे दे और तब तुम्हें बढ़िया सेवक बनबे, विश्वासी मन ले कि दुनिया कर लो आदमी मन ले। जे अगर यीशु के सेवा नहीं करवावे, अर्थात यीशु से संबंध बनाए के नहीं रखबे, अपन विनती कर माध्यम से, गिरजा कर माध्यम से, मैसा बलिदान कर माध्यम से, अन्य मनन चिंतन कर माध्यम से और अन्य माध्यम से, तो तुम्हें बढ़िया सेवक नहीं बने पाए। काले कि यही यीशु ख्रिस्त अपन चेला मन के सिखाल है, तबे तो तोरे मध्यस्थ बने पारबा जेखन तोरे मोर से संबंध बनाए के रखबा। तो ये ई गोट के यही रखबे और सेवक के रूप में वे भी काम तो के धर्म समाजी पुरोहित बने जाती, तो धर्म समाजी समाज कर अधिकारी मन जे काम तो के देवाए माध्यम से तो आदमी मन कर सेवक बनबे और सेवा कर काम करबे। मैं आखिरी में आयो आबा के और परिवार कर आदमी मन के बहुत बहुत धन्यवाद देवो कलीसिया कर नाम से। एखन दोसर छुआ के एखन पुरोहित बने के लिए देत है न। पहला तो बने बैठे फादर, पहला के बड़ भाई आहे, पहला फादर के दिल है, एखन उपयाजक इग्नासियस टेटे के देत है कलीसिया ले। और ई वरदान और ई सौभाग्य ई परिवार के परमेश्वर दिलक, काले दिलक, काले की परिवार परमेश्वर से जुड़ल रहे और जुड़ल रहे। विनती प्रार्थना करत रहे, जखन शुरू में फादर बतात रहे आयो रोज दिन विनती करत रहे कही के। ओकर बाद आपा बहुत परिश्रमी आदमी रहे, कठिन परिश्रम दुयो आयो आपा धर्मी आदमी। जे परिवार धर्मी रहेल वह परिवार में ईश्वर का वरदान बगरा उतरेल और विशेष वरदान उतरेल। ई गोठ के तोरे याद रखबा आयो आबा मन अपन परिवार घर दूरा में विनती प्रार्थना के ना कुड़ियावा। ये दिन ई गोठ के मैं कैलो गोठियाए रहो कहो कि काले आदमी मन हड़िया दारू बगरा पियत है, छुआओ मन पियत है, हाई स्कूल कर छुआओ मन काले दूसरा बुराई बुरा काम मन करत है आज कर छुआ मने। और काले और रकम रकम कर आदत बुरी आदत बनाते हैं। इकर एक विशेष कारण है कि तो मन कर मन चाहे दिल में खालीपन आए है ना, खालीपन के बुझा था तो वो भरल ना खाली हो जाए तो है खालीपन आए। और वो खालीपन आत्मा में आए, दिल में आए। अब उनके भरे के लिए कोशिश करत है हड़िया और दारू से नहीं भरी, बुरा आदत से, के भरे कर कोशिश करत है, नहीं भरी। खाली कि वो आत्मा है कि नहीं, आत्मा तो परमेश्वर करे के अधिकार और से कर से उके भरे के लिए परमेश्वर की जगह दे जरूरत है। तो मैं कहत रहा कि वो परमेश्वर के जगह देगा, वो खाली जगह नहीं रही, तब तो ये बुराई ले जगह नहीं होता। और से कर से मोए आयो बाबा के बहुत बहुत बधाई धन्यवाद देता हूँ। काली के छुआ मन के तोहरे बढ़िया से तैयार करला, मन खाली जगह के बने के नहीं देला, और से कर से परमेश्वर कर उपस्थिति रहे, पवित्र आत्मा कर उपस्थिति रहे, और वही पवित्र आत्मा कर अभिषेक आई उपयाजक इग्नासियस टेटे एक भगवान दे एक पुरोहित के रूप में। और ओकर बाद हमरे आज का सीखब, तब हमरे यह सीखब कि पुरोहित हमार अगुआ मन है काय, हमार नबी है काय, हमार याजक पुरोहित है काय, हमार सेवक मन है काय, हमरे वो मन के मदद देवा, तोहरे मन के मदद देवा। जे कलिसिया में ये दिन संत पापा हमार गोठियात है सह यात्री कलिसिया, ये कलिसिया जे सब एक साथ हमरे एक यात्रा करत थी, वो यात्रा में सब हमें मिलजुल करके प्रेम से आगे बढ़ा तो कलिसिया मजबूत बने। पुरोहित सब से मिलके और एक दूसरे से मिल करके हमरे आगे बढ़ा, कलिसिया सुंदरपुर कलिसिया मजबूत बनी और यहाँ परमेश्वर का और बगरा आशीर्वाद उतरो के है मोर प्रार्थना रही। परमेश्वर हम सब के आशीष दे, आमीन। अब पुरोहित अभिषेक की विशेष धर्म विधि शुरू होती है।